बेयारो मददगार माण्हू जेकी 3 महीननि खां बोॾ सबबि रोड रस्ता बंद हुजण करे अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। इहे जोही जानू आहिनि जेकी ॿारहें बचे पाणीअ मझां गुज़र करे अच वञ करण ते मजबूर आहिनि। बोर दौरान कारी मोरीअ खे हथरादू कट लॻाए पाणी जे दरिया खे एफपी बंद ऐं MNV ड्रेन जे विच वारे हिसे खां गुज़ारे मंछुर में छोड़ कराइण वारे तजुर्बे जिते जोही जे सवें ॻोठनि खे मिसमार करे छॾियो, उते जोही शहर खां ॿाहिरि निकिरण वारा समूरा लंघ बंदि थियण सबबि 3 महीननि ताईं उन्हनि जी बहाली नाहे कई वई। नतीजे में तालके जे लखे माण्हुनि पहिरियां ॿेड़ियुनि जा ॻरा भाड़ा भरे अच वञ कई ऐं हाणे जॾहिं पाणी काफ़ी हद ताईं लाथ करे चुको आहे तॾहिं रोज़ानो हज़ारे माण्हू ॿारहें बचे पाणी मां झागे अच वञ करण ते मजबूर आहिनि। बस रस्तो ना है, बस परेशान पे लगा पिया हूं इन जे करे रस्तो ना है ना सही वञो था कराची कमांड जी लगा पिया आहिनि। हाणे जॾहिं ठा आहिनि परेशानी लॻी पई आहे, ॾाढो तकलीफ़ आहे असांखे, ॾाढो असां लोड़ियो आहे। बीमारी बड़ी में ॿार बच्चा अचनि था वञनि था, हिते को सहूलियत न आहे, रस्तो न आहे, कुझु बि हिते कोन्हे। हे ॾिसो था पिया माण्हू केॾा परेशान लॻा पिया आहिनि गाॾियुनि जे लाइ। असां वञूं था कराची, हिन महिल उहा गाॾी हिते बीठा आहियूं, रस्तो कीअं कोन्हे, कीअं गाॾी टपायूं असां, कीअं था गाॾियूं अचनि, कीअं थियूं वञनि। ॿार बच्चो जेको बीमारी बड़ी में अचे उहो के काॾे वञे, को सहूलियत न आहे, रस्तो ठाहिणु खपे, रस्तो कोन्हे। जॾहिं त रोडनि ते जिते जिते कट लॻल आहिनि ओसी ताईं पहुचण ताईं रक्षाउनि जा भाड़ा ऐं मोटरसाइकिलनि ते अच वञ कंदड़ मोटरसाइकिल पाणी पार कराइण जा अलॻि पैसा भरे रहिया आहिनि। पाणी मां झागण दौरान बचड़ेवाल माण्हुनि जूं तकलीफ़ूं शदीद ॾिसण वटां आहिनि। इहो सिलसिलो सॼो ॾींहुं बिना वक़्फ़े जे जारी रहे थो। 3 महीननि खां रोडनि खे लॻल ऐं हथरादू हयल कट बंदि करण लाइ हिन वक़्त ताईं के बि कोशिशूं न वठण जे सबबि बीमारी बड़ी जी सूरत में मरीज़नि ऐं ख़ासि करे वियम वारनि औरतुनि खे शहर जे अस्पतालनि ताईं पहुचाइण मसइलो बणियल आहे। इहा ॿारनि बच्चनि खे ॾसण जी या आहे का लंघण जी या बीमारी बड़ी आहे, वेठा आहियूं माना हिते यको बीठिया वञा थी न हेॾे ॻोठ छंडण हाणे रोड सही थियनि, छा छे घुरिजे गरीबनि गुरबनि खे नथी या न छा कुझु मिले करे, ॿियो हाणे छा असां ॾाढी तकलीफ़ आहे साईं। 3 महीना थी विया केॾां अचूं, बीमार माण्हू केॾां क्रॉस करे। असां हाणे वापारी माण्हू जो ई मां सामान खणूं पिया जॾहिं होॾां डाक्सन फिरी अचे असांखे डबल किरायो पियो थो अचे। 3 महीना थी विया साईं, असां सफ़ा मुसलसल परेशान लॻा पिया आहियूं साईं। बीमारी बड़ी वारो कीअं करे, तव्हां चओ न एमरजेंसी लॻी पई आहे त पोइ काॾे वञे, नेठि पंहिंजे इतला सां बीमार थी पवंदो। हा साईं हिते बीठा आहियूं, बसि गाॾियूं बसि ईअं बि ट्रिपनि पियूं पंहिंजी मर्दनि पिया जेकी परेशान वेठा आहियूं, ॾिसी थो रस्ता वॾी ज़ुल्म आहे, बोॾ थियो वॾी असां सां हली था, ॾिसी थो ज़ुल्म आहे ना हक़, असां सां वञी थो काॾे, असां सां केर बि कोन थो अदालत करे, सरकार मालिकी कोन थो करे, ॾिसी थो पाण असां परेशान लॻा पिया आहियूं, दाऊं था कयूं कोन था ॿुधनि था। ऐं गॾोगॾु शाम खां पोइ अंधारो थियण जी सूरत में बि ख़ौफ़ विचां कोई बि पाणी मां अच वञ नथो करे। हिन वक़्तु बि फ़क़ति कट खे पार करण लाइ ॿेड़ियूं हलंदड़ आहिनि, मगर 3 महीननि ताईं बुख बेरोज़गारी जो अज़ाब भोगींदड़ मिसकीन माण्हू जिन वटि ॿेड़ियुनि जा भाड़ा भरण जेतिरी वसियत नाहे, उहे मजबूरी वारी हालत में ॾुखिया सुखिया पाणीअ मां झागे कट क्रॉस करे रहिया आहिनि। जोही में ॿोॾ वारी सूरत हाल दौरान 3 महीननि खां न इंतिज़ामिया नज़र आई आहे, न ई हितां जा चूंडियल नुमाइंदा इते इलाइक़े वासियुनि जी सार लहण लाइ पहुता आहिनि। जो ई जेके माण्हू हींअर दरबदरी वारी ज़िंदगी था गुज़ारनि, हींअर माण्हू परेशान आहिनि। जो ई मेन रोड ते वॾो खंड आहे गुलाम सिंह गाॾी खां, जेको माण्हू अचु वञण जो ॾिसो हे खंड हे नथा ॿधनि साईं, हे तकलीफ़ आहे। तव्हां ॾिसो त ज़राइत असांजो 2 फ़सुलु, हिकिड़ो त वियो, हाणे ॿियो फ़सुलु वञे थो। असां आला अख़्तरनि खे वसवरनि खे अपील था कयूं, गुज़ारा असांजो वाहर कयो, असां काॾे वेंदासीं, असां मरी वेंदासीं, ॿियो साल त असां छा खाईंदासीं।
हिन साल सिंध गवर्नमेंट तो नोटिस ई न आहे वरितो। बहरहाल हाणे हे सॼो पाणी ॾिसो त हे ज़मीन में हींअर 4 खां 5 फुट पाणी बीठो आहे। जोई ब्रांच जेको खंड काली मोरी खां उहो कोन ॿधो अथनि। हेॾां सी करमपुर खां जेको 0 मंसूर खां खंड ॿधो अथनि उहो सी तव्हां ॾिसो त 7 रोड बहाल कयूं, कैंशाह जो पाणी कढियूं, मेड़ बहाल कयूं रोड जो। हे छो जोई वारा कहिड़ो गुनाह कयो? असां बस वारनि खे ऐं PMN खे बार बार अपील था कयूं, गुज़ारा ख़ुदा जे वास्ते असांजे बचनि ते रहम कयो। पुछण वारो ई कोन्हे, असां सां ज़ुल्म आहे बाक़ाइदे सां, का अदालत ई कोन्हे। हिते ॿेड़ियुनि ते 2-2 3-3 कलाक बीठा आहियूं था, का रोड जो बंदोबस्तु अञा कुझु ई कोन्हे। मुंहुं बि बंदि थी वञे, हींअर बीठा सड़ूं था धुप ते, का बि असांखे सहूलियत कोन्हे। असां त मरी विया आहियूं, असांजो जीअण ई जंजाल थी वियो आहे, असांजो त को मालिकी ई कान्हे। छा कयूं भला? सरकार लभे ई कान थी। सरकार चवंदे नाले केॾे वई हली? तकलीफ़ बीमारी में इतबार करी माना इहो दस्त उल्टी में असांजा एतिरा माण्हू माना बीमार आहिनि जो असां पैसा भरे भरे असां में उहो सत न रहियो, बसि चुप करे वेठा आहियूं था घर में। बसि परेशान इहे ॿेड़ियुनि जा जंजाल आहिनि, छा कयूं? मां थो चवां बसि छा तोखे ॿुधायां, कुल्हण ते खणी बसि मजबूरी आहे, छा कयूं? का अदालत ई कोन्हे, हुकूमत ई कोन्हे। बसि नतीजे में बेयारो मददगार ऐं निंधण का बणियल माण्हू इंतहाई अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त मिसकीन ऐं मासूम माण्हुनि जी वाहर करे समूरा कट बंदि कराए लंघ बहाल कराया वञनि, जीअं ख़ुदा जी ख़ल्क़ जा आहज घटिजी सघनि। कैमरामैन साजिद बलोच सां गॾु अमर लाशारी, KTN न्यूज़, जोही।